राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक गौ माता की कहाणी सुणावांगे। अक गौ माता चाहे कोए सेवा करके देख लियो, न्यू कह्या करैं, गौ माता गौ घर न भरते। हाँ, जिसकै टोटा आ रहा हो ना, वो गौ पाल लो। हाँ। न्यू कह्या करैं, भैंस तो दिया करै नुकसान और गौ दिया करै हमेशा फायदा। हाँ। और तब ये न्यू में एक दो माँ बेटा थे। और तो के हुआ, अक वो छोरा छोटा ही था, 10 से 12 साल का। तो उसकी माँ का न्यू भेद ना चाल्या अक गई कित। इब कोई तो कह दे भाजगी छोरे नै छोड़ के, कोई कह दे बेबे मरगी, कोई न्यू कह दे, दिमाग में फर्क हो रहा था। मतलब दुनियादारी में तो 70 ढाल की बात होया करे। उतनी है बात। उतनी है बात। तो छोरा एक अपणी छोटी सी झोपड़ी और बहुत दुखी, एक बाड़े में रहा करते थे। इब वो बालक कित जावै अर के करै। एक दिन न्यू ए रोंता पीटता और बणी कान्या चल्या गया। और तो उड़ै एक गऊ के पैर में चोट लाग री और गऊ बैठी। और वो गऊ की आँख्यां में तो न्यू पाणी पड़ै, क्योंकि उसकै दर्द था। दर्द था। हाँ, और तो उसनै के करया, वो बेबे पैर साफ सूफ करके, पट्टी वट्टी बांध के, और जीजी उसनै घरां ले आया। घरां ले आया तो उसकी कई दिन सेवा पाणी करी, वा ठीक होगी। तो इब वो तो एक गऊ और एक वो, उसनै तो वो इसा सहारा मान लिया कि या गऊ ए मेरा तो परिवार सै। उसे कै सहारा लाग्या रहता। और तो घणे दिन हो गए, इब इसा हो गया कि जणू मेरी माँ तो या गऊ माता सै। हाँ, और तो कई आदमियां नै के देखी, अक वो बाड़े में उसनै खुली छोड़ देता और आप झोपड़ी में सो जाता। तो कई लोग न्यू देखते कि या गऊ लिकड़ के है ना, रात नै रोज जावै। हाँ। और तो न्यू कहण लागे, एक दो नै कही, बोल्या, भाई, या गऊ रोज रात नै कित जाया करै लिकड़ के? तो वो न्यू बोल्या कि भूख लाग जाती होगी, हाँ। चरण चली जाती होगी। हाँ। बोल्या, ना भाई, रात नै तो डांगर चरण ना जाया करै। हाँ। न्यू बोल्या कि ना, भूख लाग जा तो जावै क्यों ना? हाँ। उन्नै नॉर्मल सी राख ली वा बात। हाँ। तो थोड़े से दिन पाछै फेर कोई कहवै, बोले, रै या गऊ रात नै ना रोज जंगल में जावै सै। हाँ। और जंगल में हाथी, शेर वगैरह सब कुछ सै। हाँ। अरे इतनी कोई गऊ नै खा जाएगा जनावर। हाँ। और तो न्यू कहे पाछै उस छोरे कै न्यू चाटी होगी। हाँ। अक ले मैं तो देखूंगा कदे मेरी गाय नै सच्चे के खा जा ना। हाँ। और तो ज्यूकर वा बाड़े में तै लिकड़ के चाली ना। हाँ। और तो उसनै देखी कित जागी, वा तो बेबे गहरे जंगल में चढ़ती चली गई। हाँ। वो उल्टा आ गया डरता। अगले दिन उसनै के करया, वा एक रस्से तै बांध दी। हाँ। बोल्या, ले इसा नै बांध दी, और हाँ। चैन तै सो जा। हाँ। बे तड़कै उठ्या तो रस्सा टूट्या पाया। हाँ, गा ना पाई। गा ना पाई, गा तड़कै उल्टी आ जावै। हाँ, रात नै जावै, रात नै जावै, तड़कै उल्टी आ जावै। इब वो लाग गया, बोल्या, भाई, रस्सा भी तोड़ दिया। हाँ। किमे ना किमे तो बात सै। और फेर इसे जंगल में जावै है, या साबत उल्टी भी आ जा है। हाँ। और तो अगले दिन उसनै के करया, एक रस्सा और बांध दिया और आप जागू रह्या। बोल्या, आज इसनै मैं न्यू देखूंगा कि या कित जाएगी। कित जाएगी। हाँ, और तब वा तो तड़ाकन फेर चाल पड़ी। हाँ। और उसनै उस दिन बैटरी ले ली। हाँ। बोल्या, आज या जंगल में जागी जब भी मैं तो पीछे रहूंगा, देखी जागी, किमे खागा तो। हाँ, देखूंगा इसनै। हाँ, देखूंगा। और तब बे वा गई। हाँ। और तो पीछे पीछे वो न्यू एक झाड़ी के पीछे लुक कै नै बैठ गया। हाँ। एक झोपड़ी थी, वा उड़ै रुक गई। इब उड़ै रुक गई, तब ये गाय नै तो दूध दिया, हाँ। एक औरत नै दूध काढ़्या, हाँ। और वे उसनै तो पिया, हाँ। और उस ताईं चारा धर राख्या, गाय नै चारा खाया, हाँ। और वे वो तो डर गया, बोल्या, भूत अक प्रेत अक यो के रासा है? राक्षस है, हाँ। और या बात न्यू क्यूकर सै? और तो इब डरता बोल्या आज कोन्या, हाँ। आ गया घर नै, हाँ। उकै पीछे पीछे फेर आ गया। हाँ। आकै नै गऊ माता तै बोल्या, बोल्या, ए गऊ माता, मन्नै तू न्यू बता दे, रात नै तू जावै के करण सै? हाँ। अर तबे वा न्यू सर हलावै, डांगर के बोल्या करै। हाँ, हाँ। अर तो उसनै समझाण की तो वा कोशिश करै, पर उसकै समझ में ना आवै। अर तब बोल्या, अब ले तै तू समझाण की तो कोशिश करे, मैं ना समझ्या, पर मैं तो है ना, आज तेरी गैल फेर जाऊंगा। और आज चाहे मरूं चाहे जीऊं, उस औरत ने भी बोलूंगा। तै बेबे, वो तो अगले दिन फेर गया, वा तो फेर चाल पड़ी। हाँ। अर तै गया, तै बोल्या जाके नै, आके उसने वा तो रोटी पोवे, हाँ। अर जीजी उस ताईं चारा धर रख्या, हाँ। अर वा एक डोंगा जाते दूध दे दे, हाँ। वा दूध पीवे। हाँ। अर तै बोल्या जाके नै के माँ जी, आप कौन है? उसने तो ज्यूकर न्यू कहण दे, अर इब आमे सामी खड़े हुए तो वा उससे की माँ उस छोरे की। हाँ। अर तब वो तो न्यू उसका तो खून ठंडा पड़ गया। अक मेरी माँ नै मरी नै 8 साल हो गए। 8 साल हो गया। न्यू नी बेरा कित गई थी। हाँ। अर या आड़ै के करे है? हाँ। अर तब बोल्या, माँ। हाँ। वो बोली, कौन है? मैं ना जानती तन्नै। अर वा वास्तव में कोमा में उसी जा रही थी, मतलब दिमाग ना रहा करे माणस में। हाँ। याददाश्त ना थी। याददाश्त ना थी। वा जोहड़ में डूब गई थी। हाँ। अर फेर वा लिकड़ी ना तो उस काढ़ी ना तो याददाश्त चली गई। हाँ। अर उसके कारण जंगल में रहण लागी। हाँ। सारी बचाई सब क्यांतर सेवा करी इस गौ माता ने। गौ माता ने। अर या गौ माता फेर उस छोरे ने भी ज्याहें ते मिली थी, अक मैं तेरी माँ ने बचा रही थी। इसका चोट हुई बात लागी सगा के। हाँ, अर तै वा जाके नै लागी, बोल्या के तू तो मेरी माँ सै। इब वा जाणे नहीं। हाँ। इब गौ माता सर लावे, अक तू मतलब रुक जा, हाँ। अर या ठीक हो जाएगी, इसका दिमाग कोई ना, वा समझावे तो पर सारी बात के समझ में आया करे। हाँ। अर तै बोली न्यू उसने तो वो तो बेबे डट्या ना जा, फेर अपनी माँ दिखे पाछे के डट्या जा। हाँ। रोज उकी गैल जा और उल्टा आ जा। गैल आए। अर तब के करया उस छोरे ने पुरानी डायरी, उके बाप का फोटो, अपना छोटे से का फोटो जो उसकी माँ का आगे था, हाँ। उकी माँ की लिखाई, सब कुछ एक एक उसने दिखाण लाग गया। हाँ। तो उसके थोड़ी थोड़ी याद आवण लाग गई। हाँ। ध्यान आवण लाग गई। हाँ, अर वा एक पीपल के पेड़ की पूजा करया करती। हाँ। अर उड़े जोहड़ था। हाँ। अर तो उस पेड़ पे ले जावे पाणी में, ज्यूकर वा डूबी थी ना, न्यू तो ना बेरा थी कि या डूबी सै। हाँ। पर वो हरेक काम न्यू करके देखे, न्यू नी कहा करे, पुरानी याद वापस आ जाया करे। आ जाया करे, याद दिवा दे। याद दिवाण की पूरी कोशिश। फेर बे वा एडमिट कराई, अर बे एडमिट करा के उका थोड़ा थोड़ा दिमाग आवण लाग गया। लाग गया, हाँ। अर तै वो फेर उसने न्यूए करके ना, अर बोल्या के, "ए गौ माता, इसने तो घरां ले चलना।" हाँ। अपने घरां ले आया। हाँ। इब घरां लिया तब किते खेती दिखावे, किते क्यां दिखावे, हाँ। अपना घर दिखावे, सब कुछ दिखाता हांडे। हाँ। उसके एक दिन वास्तव में याद आगी। अर वा अपने बेटे के लिपट के बोली, "बेटा।" अर तै बेटा तै बेबे उस दिन न्यू हो गया अक हो, या गौ माता तै मेरे ताईं ज्यां तै आई थी। हाँ। फेर वो एक ऋषि धोरै गया। बोल्या, "महाराज, मेरी माँ 8 साल ताईं कित थी, अर या मन्नै मिली, इस गौ माता की वजह तै मिली।" हाँ। फेर उस ऋषि ने सारी बात समझाई, हाँ। अक बेटा, तेरी माँ ने बहुत दान पुण्य और बहुत वो सेवा करी थी। सेवा करी थी इसने गौवां की। अर या गौ माता बन में तन्नै नॉर्मल ना मिली। हाँ। या चोट में ज्यां तै मिली थी, अक तेरा अर तेरी माँ का मिलन क्यूकर होवे? क्यूकर होवे? अर तै इसने तेरा अर तेरी माँ का मिलन भी करवा दिया। हाँ। अर गौ सेवा न्यूए तो कहवैं हैं कि गौ म्हारी माता है। माता है। गौ सेवा कदे भी कोई करके देख लियो, फल दिया करे। ई छोटे से बालक ताईं बे माँ बेटा मिल गए और उनकी तो अपने बढ़िया। न्यू नहीं कहा करें कि गौ माता का तो गौमूत्र का घर में छींटा भी ला दें तो गंगा जल की जरूरत नहीं। हाँ, ये पहली लुगाई, गौमूत्र तो बहुत पवित्र बेटा ने है। पहली लुगाइयां बालक होया करता, स्यावड़ काढ़्या करता, जब गौमूत्र तो सिर धोया करता। हमारी सास ने हमारे धोए। देवी देवता करें, इसके मूत्र में न्यू आवे। इसके मूत्र में तो न्यू कहे हैं, अब सोना भी हो है। हमारी सास ने हमारे गौमूत्र से गौमूत्र से, हाँ। अच्छा। हाँ, हमारी सास ने हमें मिलाया। पंडित बैठते, पंडित बैठते हैं, हवन पर न्यू कहा करता, गौमूत्र ले आओ। हाँ, तो हाँ, गौमूत्र। अरे इब न्यू ये बाबा रामदेव भी बतावैं, सुबह सुबह कोई गौमूत्र पी ले, कोई बीमारी है ना, बीमारी ना, कैंसर भी खत्म हो गया। खत्म हो गया। फिर है ना, हाँ। गौशाला में इसकी बोतल भरी भरी धरी है गौमूत्र की। हाँ, धरी, हाँ। खरीद ले बेशक।